ताकेली माई टुकुर टुकुर। माई पंडाल में से देखो तारी के ताली बजावता, केकर मन भक्ति में लागता, केकर नहीं खे लागो। इस सब महिषासुर के पटीदार लोग भाई कैसे कि भीड़ लागा बाबा रे सोभेनारे बातुवारे लाइट जरे भूत। एक बार फ्लैश चलाइए तो आप लोग फ्लैक्स चलाइए मोबाइल के अपने अपने। लाइट नहीं फोन में भैया, जे लोग फोन चलावत तन जराई तब जले लागल, सब पर जले लागल। बाप रे बाप। चाची आप लोग ले ले बनी का फोन, अबे कहीं के नहीं के फोन नहीं खेल ले सबका जले लागल। इतने लोग फोन ले ले बा। उजाला एंटरटेनमेंट, सागर फिल्म सब लोग आइल बा, सबका कहल बा कि सब जगह आदमी जीत जाला लेकिन घर ही में हार जाला। सही बात। तो ई बात ना होके भैया, हमके उतना बाहर भी जितना प्यार मिलता उतना हमके घर से भी मिले के चाहिए। क्या बात है। जय जय मां, जय जय मां। म्यूजिक से स्टार्ट कीजिए। जय जगह खाली बा, लेकिन जैसे ही शिल्पी की आवाज पहुंचा था जने से लोग गुजरा था है ने, आगे से पीछे से लोग देवरिया से आवता, कुछ लोग गोरखपुर पार होता, गोरखपुर की ओर से व्यवस्था में लग जाए कमेटी के लोग। रोड पूरा जाम हुआ है, कमेटी के लोग जाम मत कीजिएगा भैया, गाड़ी को आने जाने कमेटी के लोग लग जाए उधर। सब लोग आवता आ सुना था कैसे कैसे केहू धावल धूप लगावता, आले दे चुनरी ले आवता, केहू धावल धूप लगावता, आले दे चुनरी ले आवता, भक्ति से शक्ति मिल गई सभे माई के कितिया चढ़े मैया जी के पहरा कि जब आवे लाभ सहारा, चढ़े मैया जी के पहरा जब आवे लाभ सहारा, चढ़े मैया जी के पहरा तो लोगों ने घूम लाइट जले आप लोग बहुत सारा गाना के नया बा के पुरान बा, जे बहुत लोग चाची लोग बैठल बा, अबे हम पचरा एगो गाई, ओकरा पहले एक एक लाइन हम सुनाए। हो भाई भैया लोग जे बा नौजवान हो, कितना लोग के शादी हो गइल बा, सबके हो गइल बा, राउर हो गइल बा तो सबके हो गइल बा, एने से के करके का शादी हो गइल बा।
कोई ना बोल सकेला कि हमार